ॾिसी रहिया आहियो सिंध ग्रीन न्यूज़। मां आहियां गुलज़ार मंचालियो। ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। हाणे ख़बरूं शामिल कंदासीं। रिपोर्ट कर रहियो आहे अकबर दिलवाणी। तालके शाह बंदर यूसी गोंगाणी जे ॻोठ मोहम्मद यूसुफ जमाली लॻे माश के नाले वटि 1976 में डबल मंज़िल ठहियल स्कूल जे बिल्डिंग ज़बून हालीअ जो शिकार बणजण करे स्कूल जी इमारत मुकमल तौर कमज़ोर थी वई आहे, जेका कंहिं बि वक़्तु टही पवण करे नुक़सान जो अंदेशो बरक़रार आहे, जंहिं करे स्कूल में तालीम पिराईंदड़ ॿारड़ा ख़ौफ़ में वरितल आहिनि। पर इंतिज़ामिया अञा ताईं को बि तहरीक नाहे वरितो। उन सिलसिले में मक़ामी ॻोठाणनि अब्दुल क़ादिर जमाली, फैज़ मोहम्मद जमाली ऐं ॿियनि जो चवणु हो त हुननि केतिरा ई भेरा स्कूल जे ज़बून हाल बिल्डिंग्स बाबति तालीम खाते समेत आला अमलदारनि खे लिखत में चयो आहे त हिन स्कूल में सवें ॿारड़ा तालीम पिराइनि था, जंहिं स्कूल जी बिल्डिंग इंतिहाई ज़बून हाल बणियल आहे, जंहिं करे ॿारनि जूं ज़िंदगियूं दाव ते लॻल आहिनि। पर ज़िले इंतिज़ामिया को बि नोटिस वठण लाइ तयारु नाहे। हुननि वज़ीर आला सिंध तालीम खाते जे सूबाई वज़ीर DC सजावल चूंडियल नुमाइंदनि समेत तालीम खाते जे अमलदारनि खां मुतालबो कयो त ॻोठ मोहम्मद यूसुफ जमाली जी ज़बून हाल स्कूली बिल्डिंग जी नएं सिर तामीर कराए शागिर्दनि जो मुस्तक़बिल संवारे संदनि ज़िंदगियूं बचायूं वञनि।